प्रचोदयात् साध्यमर्त्येन परिषञ्जामि अमृतमस्तमृतावत्रपदे चन्द्रमामनतो लक्ष्मोज्जौ संवर्तता मध्यामभिश्रोत्रा लोकाङ्गलपेन् साङ्गपरिवारतवेद श्रीशनेश्वर ग्रहदेवताभ्यो नमः मुखवासनार्थे ताम्बूलं समर्पयामि ताम्बूलपरिमणानन्तरे नीराजनं नामानुकृत्वा भवतनिदास्ते सर्वं प्रजामने गोपायामृतत्वाय वेदते जताजनिष्यमानञ्च अमृतत्वाय वेदते सन्ततत्रे रत्तमङ्गलानि भवन्तु नित्यत्रे रत्त नित्यमङ्गलानि भवन्तु ताङ्गपरिवारतवेद प्रणपतिदावाग्रवेभ्यो देवताय नमो नमः बन्धकमनाय नमः आनन्दकर्पूरबन्धङ्गल नीराजनं दर्शयामि हर हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव वेदोक्त दिव्यद्रे सुवर्ण मंत्र पुष्पं समर्पयामि प्रदक्षिणं जैन